देखो भाइयो, एनी कमेली छ। हा। धन्य आज दीन स्वर्गपरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। वा, वा, वा। मूर्ती आज आपण देखेन म्हणलो, म्हणजे ये उजेडा ताईना हम मोबाईल पर देखा। हा। पण आज प्रत्यक्ष हमने ना, वो हमार मदन महाराजेर शिष्य, मदन महाराजेर शिष्य पूर्ण तामेरे वो हम दिटे, वा। वादे काम, उनेर बोलेर टेक्निकल फार सुंदर छ, पण और साथोसाथ कृपा हमार गुरुजीर, कारण का ऐसी कळव्याची जाती करी लाभावी प्रीती, मनक्यान कळवळा रहायची वो वातेरो लाभ लेतोय नी। ओन देवे पर परमेश्वरे पर कळवळा वेतो, कळवळा वेतो करन कळवळा भरली तो मळेरे माई देवस्थान कर नाखो। धन्य वरो उपकार छ, एन काई छ, पुरी पुण्य बी चावच। आई वडील पुण्य हेशी आते कर्म घडतोय नी, घडतो। राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम। राम कृष्ण हरी राम, बोलो रे भिया राम कृष्ण हरी राम। राम कृष्ण हरी राम, बोलो रे भिया राम कृष्ण हरी राम। राम नामेती देख पाप बळत। ऋषी मुनी उदार चले घेत। भावनाती भेजावयात नाम रे राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी राम। हो, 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 देखो भैया, आपण गणेश लेते बैठ्या, तो टाइम आपण अपुरो छ। टाइम अपुरो छ करतानी आपण दीदी शब्देरे माई आपण डॉक्टर साहेब भी क्यो कि सद्बुद्धि दियाळो गणपती छ, हा। ओरो नाम आपण आंगड्या लेणो लागछ। वो सुद्धा दवाखानेमा गणपतीरो फोटो लगाड मेले छ, आवच भारेती, आवती बरोबर टेबलेट जाई, गेरे आंगांग गणपती धोकच, उदबत्ती लगावच, वो वनेन सद्बुद्धि देच, तो वनेरो दुखणो सुद्धा होच। बुद्धीन चालना देवाळो गणपती छ, गणपती छ। राम कृष्ण हरी राम, बोल रे राम। भजन सांभळताणी हमारो डॉक्टर साहेब देवीदास चव्हाण मोगरा, ओने दवाखाने तो वही भी जाणार होते। हा, अंकुश चव्हाण सर, मालेवाडी। मालेवाडी। बालाजी साहेब। धारासूर। धारासूरकर। राजेभाऊ राठोड धारासूरकर। प्रेमी बंधू समिती आपण साहित्य समिती बळणी 51 रुपया मिळत। वा, वा। कोटी कोटी प्रणाम। कमिटी आज महाराज, कमिटी आज। कृष्ण हरी राम। महाराज सात्विक धार्मिक मनक्या छ। हा। भजनेम कती जरी केतो केनी उरपाटो सुरपाटो बोलेनी, आंगेती जसे कोई उरपाटो जर बोले, तो तमो लो भाव के जसे। अतरी शांती छ वरकन, येन के मेले छ, जेथे दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती। जे माणसेकन दया क्षमा रच, ओन देव केतो आज भियाव। नका भूवती काई म कमी छु काई, मन काई जमिनी काई, मन काई आईनी काई, ये मा दया क्षमा शांती जर न रकाडे, तो देवेर वस्ती रेनी, देवेर वस्ती। आपण एखादी आजारी माणस डॉक्टर साहेबेकन जर गे, आणि जास्ती जर तकलीफ री पेटेमा, तो बाई वो डॉक्टर बी गाळी देसी, काई कळच कोनी याडी, मार पेटेम दुखरोच, आणि उपरच गोळी गोळी देरोच, मार काई फरक पडेनी, कोनी फरक पडच, ओ गोळी ओ इलाज येऊ लागत दमी दमी ती जना फरक पडच। लगे तूप खाते बरोबर रूप आवच काई। आयनी। हा। खरे करता काई कूंचू। गणपती रे, हाक मारू तोन भावे भावेती रे। हाक मारू तोन मने भावे। चार भानी किडो चार खानी। गणपती रे तोन हाक मारू मने भावेती। अरे वा। भगवंता, तू कोण, चार खानी, चार खानी असे तयार करेवाळो भगवंता, सारी जग डब्बरेम भरमेलो छी, चार वाणी चार खानी तयार करतानी सारी जगेमा भरन जळी थळी उरमेलो छी। तार हमेन जकोण गणना करतो हमेन वेळ कोनी मळ, वेळ। तारो कोनी लागे रे आधार। तारो घणो जगदंबर। लगा रे। आधी घ्यावे गण, पुन्हा करावे भजन। करतानी भय, आपण आपलो टाइम सोरे माई, म थोडा शॉर्टकटेरे माई एक दीदी भजन लेतानी दकाळरो छु। पण भय, जो काई मनख्यान गडबड रिये, जो कोण कधी काई वस्तू काही भुला जावच, काई ते वे जावच, पण वस्तू धुंडेर आपण येळ छेनी। कारण का मारा फरतीर वाणी म्हणजे गडबडेर छ। जेरे करता म कूंचू, माता मावली सारी दुनिया तारे हवेली। सारी मावली सारी दुनिया तारे हवेली। छ। म अतराज बोलतानी एक जाग थांब जाऊ छू। जय सेवालाल, जय सेवालाल।